हुकूमत वेंदे वेंदे अवाम ते पेट्रोल बम किराए छॾियो आहे। पेट्रोल की कीमत में 19 रुपया 95 पैसा इजाफ़ो कयो वियो, जॾहिं त डीज़ल बि 19 रुपया 90 पैसा महांगो कयो वियो। नाणे वारे वज़ीर साख़्ता चयो आहे त IMF प्रोग्राम सबबि हू पेट्रोल महांगो करे रहिया आहिनि। पेट्रोलियम शयूं महांगियूं न थियूं त मुल्क खे नुक़सान थींदो। इज़ाफ़े बाद पेट्रोल 272 रुपया 90 पैसा थी वियो आहे। अवां खे अपडेट कयूं पिया त पेट्रोल हिकु भेरो ॿीहर महांगो कयो वियो आहे। पेट्रोल जे कीमत में 19 रुपया 95 पैसा इजाफ़ो कयो वियो आहे। वफ़ाक़ी हुकूमत वेंदे वेंदे अवाम ते पेट्रोल बम किराए छॾियो, जॾहिं त डीज़ल बि महांगो कयो वियो। वफ़ाक़ी हुकूमत वेंदे वेंदे अवाम ते पेट्रोल बम किरायो आहे। पेट्रोल जी कीमत में 19 रुपया 95 पैसा इजाफ़ो कयो वियो। डीज़ल बि 19 रुपया 90 पैसा महांगो कयो वियो आहे। अवां खे ॿुधायूं पिया नाणे वारे वज़ीर साख़्ता चयो त IMF प्रोग्राम सबबि हू पेट्रोल महांगो करे रहिया आहिनि। पेट्रोलियम शयूं महांगियूं न थियूं त मुल्क खे नुक़सान थींदो। इज़ाफ़े बाद पेट्रोल 272 रुपया 90 पैसा फ़ी लीटर थी वियो। अवां खे अपडेट कयूं पिया आलमी मंडीअ में पेट्रोलियम शयुनि जे क़ीमतुनि में इज़ाफ़ो थियो आहे। नाणे वारे वज़ीर इसहाक़ डार जो चवणु आहे। वफ़ाक़ी हुकूमत वेंदे वेंदे अवाम ते पेट्रोल बम किराए छॾियो। IMF सां मुआहदे सबबि पेट्रोल जे अघनि में इज़ाफ़ो करणो पियो। वफ़ाक़ी वज़ीर इसहाक़ डार जो चवणु आहे। अवां खे अपडेट कयूं पिया त पेट्रोल जे क़ीमत में 19 रुपया 95 पैसा इज़ाफ़ो कयो वियो आहे, जॾहिं त डीज़ल बि 19 रुपया 90 पैसा महांगो कयो वियो। नई कीमत 273 रुपया 40 पैसा फ़ी लीटर डीज़ल जी मुक़रर कई वई आहे। वफ़ाक़ी हुकूमत वेंदे वेंदे अवाम ते पेट्रोल बम किराए छॾियो। पेट्रोल जी क़ीमत 19 रुपया 95 पैसा इज़ाफ़ो कयो वियो। डीज़ल बि 19 रुपया 90 पैसा महांगो कयो वियो। इसहाक़ डार जो चवणु आहे त IMF सां मुआहदे सबबि पेट्रोल जे अघनि में इज़ाफ़ो करणो पियो आहे। हुकूमत वेंदे वेंदे अवाम ते पेट्रोलियम बम किराए छॾियो आहे। अवां खे ॿुधायूं पिया त पेट्रोल महांगो कयो वियो आहे। पेट्रोल 19 रुपया 95 पैसा महांगो कयो वियो। वफ़ाक़ी हुकूमत वेंदे वेंदे अवाम ते पेट्रोल बम किराए छॾियो आहे। पेट्रोल जे क़ीमत में 19 रुपया 95 पैसा इज़ाफ़ो कयो वियो आहे। IMF सां मुआहदे सबबि पेट्रोल जे अघनि में इज़ाफ़ो करणो पियो। वफ़ाक़ी वज़ीर इसहाक़ डार जो चवणु आहे। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूद आहे असद शर। जी असद, अपडेट कजो। हुकूमत वेंदे वेंदे अवाम मथां हिकिड़ो तमामु वॾो पेट्रोल बम किराए छॾियो आहे ऐं ग़रीब अवाम जो जेको टे वेला मानी खाईंदो हो उहो बि हाणे सख़्तु वधीक परेशान थी वेंदो, छाकाणि जो हुकूमत पेट्रोल जी क़ीमत इंतिहाई वधाए छॾी आहे। ऐं इन पेट्रोल जी क़ीमत वधाइण सां रोज़मर्रा जी ज़िंदगी ते तमामु घणो असरु पवंदो। गॾोगॾु थोरी देरि अॻु में नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर इसहाक़ डार जेको प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे उन प्रेस मीडिया सां ॻाल्हाईंदे पेट्रोल जी क़ीमतुनि जो ऐलान कयो आहे त ईंदड़ 15 ॾींहंनि जे लाइ जेकी पेट्रोल जूं क़ीमतूं आहिनि, पेट्रोल जी क़ीमत में 19 रुपया 95 पैसा फ़ी लीटर वाध कई वई आहे, जॾहिं त डीज़ल जे अघ में बि 19 रुपया 90 पैसा फ़ी लीटर इज़ाफ़ो कयो आहे। ऐं नई क़ीमत 273 रुपया 40 पैसा फ़ी मुक़ररु कई वई आहे। इसहाक़ डार तरफ़ां इहो समूरो जेको मामिलो आहे चयो उन ते चयो आहे त आलमी मंडी में पेट्रोल जी क़ीमतुनि में इज़ाफ़ो थियो आहे, जंहिंजे करे IMF सां मुआहदे जे करे असां पेट्रोल जे अघनि में इज़ाफ़ो करणो पइजी रहियो आहे। ऐं IMF सां पेट्रोल जे अघनि में जेको हेॾी वाध थी आहे जंहिंसां महांगाई ते हिकिड़ो तमामु वॾो असरु पवंदो ऐं जेको ग़रीब तबिको आहे उहो इंतिहाई परेशानी वारे मामले में हलियो वेंदो। जी असद शर, तफ़सील ॿुधाइण लाइ महिरबानी। हुकूमत वेंदे वेंदे